जाके दिखाने आ ते की बनता है हुण ते सही है कि नहीं। हुण लैपटॉप हो गया रिपेयर होने में एक दिन लगना, कल मिलेगा तुम। सो वेलकम बैक गाइस टू अवर न्यू वीडियो। सो अज असीं बनाउण जा रहे हैं ब्लॉग रिएक्शन ही अज बनाउने ते ब्लॉग बनाउने आ। बाकी भाई हुण दस्सोगे ते ओह अपना पिछे मोटरसाइकिल खड़ा है ते बहुत वधिया लग रहा। तोता पे तोता आ पूरा। सो सानू काम पै गया सी, सानू तां आउणा पिया क्योंकि साडे लैपटॉप च कुछ एरर आ गए सीगे। खराबी पै गई सी ते एडिटिंग ओची करनी हुंदी सारी ते फिर औखा बहुत हुंदा है। उस तो बिना सरदा नहीं साडा ते इत्थे होर भी सानू काम सीगे ते इस करके आपां आ गए हैं। सो तुहानू ब्लॉग च बाकी दिखाउने आ, इंजॉय करियो फुल ब्लॉग। रह रही है अंकल ये पूरी उड़ गई। देखो तो मैं चेक करो। ये ऑनलाइन मंगाया है? नहीं नहीं बाहरों बाहरों ले आंदा की करना चाहते हैं? सही कराना चाहते हैं, सही कराना चाहते हैं। कौन होता? हाँ जी बड़ा करना चार्जिंग हैगी? चार्जिंग का नहीं पता हूँ, इन्ने दिनों का हूँ करते हैं देख ला लगे। भाई देखो, हाँ देखो बीरामगढ़ी है, मिनी मिनी बीरामगढ़ी है देखो। सो ਆਪਾਂ ਹੁਣ ਫੋਟੋਆਂ ਖਿੱਚਣ ਆਏ ਆ ਇੱਥੇ ਤੇ फोटो शूट करोगे साडे फोटोग्राफर ਸਾਹਿਬ ਤੇ ਅਜਮੇਰ कश्मीरी भाजी ਤੇ ਫੋਟੋਆਂ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ ਇੰਸਟਾ ਤੇ ਫੋਲੋ ਵੀ ਕਰ ਲਿਓ, ਡਿਸਕ੍ਰਿਪਸ਼ਨ 'ਚ ਮਿਲ ਜੂ ਤੁਹਾਨੂੰ ਲਿੰਕ। ਤੇ ਬਾਕੀ ਲੋਕੇਸ਼ਨ ਚੈੱਕ ਕਰਿਓ ਕਿੱਦਾਂ ਦੀ ਆ ਲੋਕੇਸ਼ਨ ਤੇ ਦੇਖੋ ਬੱਚੇ ਕੀ ਕਰਨੇ ਆ, ਚੈੱਕ ਕਰੋ ਦਾ ਮਾੜਾ ਜਿਹਾ ਕੀ ਕਰਦੇ ਪਏ ਆ। चलो ओके सर। 2000 years later साडा लैपटॉप दे रिपेयर होने में एक दिन लगना, कल मिलेगा तुम। अच्छा ठीक है, कल ले जाइए कल ही ठीक है। चलो फोन करके पूछ लेंगे। ठीक है जी। 2 hours later the next day ਹੁਣ ਜਾ ਕੇ ਦਿਖਾਉਂਦੇ ਆ ਤੇ ਕੀ ਬਣਦਾ ਹੈ ਹੁਣ ਤੇ ਸਹੀ ਆ ਕਿ ਨਹੀਂ। ਹੁਣ ਲੈਪਟਾਪ ਹੋ ਗਿਆ ਸਾਡਾ ਤੇ ਉਹ ਉਹਨਾਂ ਨੇ ਦੁਬਾਰਾ ਵਿੰਡੋ ਪਾ ਕੇ ਦੇਖੀ ਸੀਗੀ ਤੇ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਕੰਮ ਬਣ ਜਾਵੇ ਸਾਡਾ ਹੋ ਜਾਣਾ ਸੀ। ਉੱਦਾਂ ਤਾਂ ਹੁਣ ਸਾਨੂੰ ਉਮੀਦ ਆ
ਤੇ ਬਾਕੀ ਅਸੀਂ ਟਾਈਮ ਪਾਸ ਕਰਦੇ ਪਏ ਸੀ ਇੱਥੇ। ਆ ਦੇਖੋ ਪਾਰਕ ਵਿੱਚ ਆਏ ਹੋ ਸੀਗੇ। ਤੇ ਬਾਕੀ ਤੁਸੀਂ ਵੀਡੀਓ ਚੈੱਕ ਕਰਿਓ ਸਾਡੀ, ਵੀਡੀਓ ਚੈੱਕ ਕਰਿਓ, ਵਧੀਆ ਲੱਗੀ ਹੈ। ਚੈਨਲ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਵੀ ਕਰ ਦਿਓ ਤੇ ਸ਼ੇਅਰ ਵੀ ਕਰ ਦਿਓ ਵੀਡੀਓ ਨੂੰ। ਮਿਲਦੇ ਆ ਟਾਈਮ ਬਾਅਦ।